यो आज दीदी बनावत हे गाजर के हलवा। का के सेती बनावत हस दीदी? 31st हे, मोर बेटा के बर्थडे भी हे। तो आज हमर मन के बेटा राजकुमार सिम्बी के जन्मदिन हे। तो ये देखो, बनत हे गाजर के हलवा। किसका बर्थडे है? नाच दो, भैया का बर्थडे है ना। भाई का बर्थडे है। वो बहुत खुश हे अपन भाई के बर्थडे के। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं हूँ परी, आप लोग का स्वागत करती हूँ मेरी बंटी मामा के व्लॉग में। ये है मेरी दोस्त पलक। पलक। तो संगवारी हो, आज हरे हमर बेटा के जन्मदिन और आज हरे 31st भी, 31 दिसंबर को मोर बेटा पैदा होए रहिसे। और पूरा मैं आज व्लॉग शूट नहीं कर पात हूँ, काबर कि मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब है, एकर सेती मैं कोई शूट नहीं कर पाया हूँ। बट आज ये यहाँ पे पूरा सजावट के सामान झिल्ली भर के आ चुके हैं। और मोर भाटो मन बहुत गुस्सा है, आए त्योहार के दिन में अपन तबीयत खराब करवाए थे। तो ये देखो, जीजू मन बहुत गुस्सा है, आए त्योहार के दिन में अपन तबीयत खराब करवाए हैं। तबीयत खराब ऐसे, क्या बोलते हैं, सलसलही टाइप के है। तो इतना कमाई हूँ, कथा अरे था तो क्या कमाए बताओ, क्या किए हो? सुबह से लेके पूरा मैं सलसलही टाइप के हो, लहरी टाइप के। तो मोला सुतन ही नहीं देते। तो चलो संगवारी हो, तैयारी वगैरह करी। मैं बिल्कुल भी व्लॉग शूट करे कंडीशन में नहीं रहे हूँ। ये मम्मा कैसी थरथरी है कि नहीं? थरथरी है। नहीं, इतना काम का अनार जूस पी के सोई थी मैं। अरे पूरा थरथरी। तो आज 31 दिसंबर के भी तैयारी चलत है और जन्मदिन के। चलो, ये लो, करो, जल्दी फुलाओ। तुम लोग बलून फुला के रखो, ठीक है? उनका भी गुस्सा है ना। बलून मास्टर मैं। आज फूका भाई का स्पेशल है बर्थडे? कोई स्पेशल नहीं है भाई, का स्पेशल नहीं है। इतना मत बोले यार, सुबह से इतना तैयारी चलत ओकर बर्थडे के, पूरा किचन। आज भाई के बर्थडे स्पेशल ये है कि आज बनत है बिरयानी, गाजर के हलवा और आज ओकर दीदी मन डांस करी। डांस करोगे ना आज? हाँ। फकत नाच। फकत परी दीदी, पीहू दीदी देखो कितना सुंदर तैयार हो गई। तो चलो चलथन अंदर। तो मोर दोनों भाटो बैठ गए चाय पिए बर और ये देखो टेस्टी टेस्टी चाय। कैसा बना है जीजू? हैं? वाह। भाटो? वाह, वाह। पापा पिकनिक बर कहेल बनवा के ले आए हैं। चल दीदी, आ पीबो। ऐसा चाय आज तक नहीं। तो यहाँ पे परी मन, लाइट क्यों नहीं चालू किया बेटा यहाँ पर का? तो ये देखो, हम बहुत बिजी हो गए हैं। तो यहाँ पर इन लोग सजा रहे हैं भाई। ये है बर्थडे बॉय, चिम्बी बेटी। मैं सबसे ज्यादा अपने ही बेटे ल प्यार करता हूँ, रुद्र से भी ज्यादा। हाँ, अपने बेटे से तो प्यार करोगे नहीं। और ये देखो, रुद्र बाबा भी आ गए। और ईसु वाला शक्तिशाली ईसु आ गया। मत मार। देखा इन लोग फाइट कैसे होते हैं। ये फाइट, ये शाबाश, शाबाश। क्या बात का जीजू, क्या बात के फौजी, पूरा पेट निकला है। देखो, ये है सरकारी, है? अच्छा, अरे तो कहाँ निकला? खा खा के ऐसा डिपार्टमेंट में क्या मतलब? अरे कहाँ निकला है भाई? हैं? तो एती बर हमर घर के आज कितना सारा काम बाकी है, दिखात हूँ। ये हरे, इतना काम हो चुके है आज। एती बर भी प्लास्टर हो गए है और ये वाला एरिया बाकी है। बहुत स्लो काम करत, ओती बर पूरा बाड़ी है हमर। रुक ना गो पापा, मत बंद कर। और ये पूरा गाय मन के पानी पिलाए बर हरे। ये मोर पापा के छोटे से स्कूटी, बुआ के गाड़ी, ये बाहर बजरी, ये देखो, एती बर मोर भांटो के गाड़ी और ओती बर पापा के, ये देखो पापा के सवारी। और अभी पूरा ओती बर बलून वगैरह सजत है घर के अंदर। एती बर मोर पापा। तो चलो चलथन अंदर, बंद कर देबे पापा अब। इही तरफ बन जाए रहितिस, सब बनाए रहिते ना पापा। नहीं गो, बर्थडे ला मस्त सेट वगैरह। हाँ, तो बहुत डेकोरेशन करे लगथे। हाँ, तो करते हैं। तो चलो चलथों अंदर। और मोला बहुत बेकार लगत है कि मोर तबीयत ठीक नहीं है, तो मैं जितना करना चाहिए एक्टिव होके मैं हर जन के बर्थडे वगैरह मनाऊँ, वो नहीं कर पात हूँ फिलहाल। रात के 12 बजे तक पूरा पार्टी चलना है, नाच गाना ये सब चीज़। तो चलो चलथन अंदर। तो ये कोती मोर भगवान हे दाई, मोर महतारी ह, अउ ओती मोर बुआ सुते हे अपन दाई करा, है ना बुए? बुआ। हाँ, वो देखो, वो देखो। हाँ, मोर दीदी समझथे संगवारी हो, मैं गोठियाथंव आके तो मोर तरफ देखथे भी, है ना मम्मा? पूरा। अउ मोर मम्मी बस यही मगन रहिथे दिन भर ना मम्मा। देख ना कैसे बचाथे। बहुत मन्नत से मिले दादा मोर माँ ला। तो संगवारी हो, हमन तैयार हो गए। कुका जल्दी आ। तो हमन तैयार हो गए हैं और मोर बेटी दी बर आथे। ये देखो, पीहू बेटी। तो चलो, आप मन ला आज अब पूरा बर्थडे के व्लॉग देखे बर मिलही और मैं आप मन ला दिखाहूँ, मोर थोड़ा से मेकअप डाउन हो चुके हैं। मेकअप इन डाउन। जा बेटा उधर, मैं आती हूँ। तो ये कुछ मोर ड्रेस हरे, हाँ, देख सकती हो। तो चलो चलथन ए तरफ। वो मोर चेहरा ऐसे दिखत होही। आज मोला अपन दीदी के बहुत ज्यादा याद आथे, बहुत। बट मैं नहीं रोहूँ, मोर बेटा के बर्थडे हरे और सब रेडी हो चुके हैं, बहुत ज्यादा खुश है। और ये 31st में मोर बुआ मोर साथ नहीं है, बस ओकरे दुख है। बाकी मैं दिखात हूँ अपन बेटा ला भी, अभी तैयार नहीं करे हूँ संगवारी हो, तो व्लॉग में बने रहो। मोर बेटा के ना बहुत अच्छा बर्थडे आप मन ला देखे बर मिलही। तो चलो, सब रेडी हो गए हैं। और जाना पापा, ओकर बर कुछ चॉकलेट ला देबो। चॉकलेट तो मैं धरे हूँ। हाँ, पूरा दे दे पापा। ये दे, ये दे। हाँ, दे। ये दे, ये दे। अबे। उधर है नाना। उधर है, उधर, उधर। वो दे। वो दे, उधर है, क्यों रो रहे? वो दे, नाना कुछ दे रहे हैं, जल्दी आओ। नाना कुछ दे रहे हैं। मैं नहीं देता हूँ कहीं कोनो ला। हाँ, ए ले। ए ले। ले ले, ले ले। ले ले, साली कुछ भी। ये ले, ये ले। हाँ। ए लो रुद्र, ए लो। हाँ। ए लो। अरे तो सिम्बा वाला भी मिलेगा ना। रुद्र, ए ले। दे भाई ले। तो ये देखो, किट्टू दीदी लेके बैठ गए बहिनी ला। बूटू बाई। देखो, सिम्बा भैया का बर्थडे आज, याशी के भैया का बर्थडे है। और ये नाना, दादा। बर्थडे बॉय को दिखाओ भाई, बर्थडे बॉय। बर्थडे बॉय कहाँ है? अरे वाह, मनोज वाजपेयी, एकर कहाँ है? ये देखो, हाँ बेटा। चल आ, चल, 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 दादा के। तो परी कुछ रील वील बनाने वाला है और कुछ इस टाइप के डेकोरेशन है संगवारी हो, ये देख सकत हो। पूरा आप मन ला अच्छा से दिखा नहीं पात हूँ। तो संगवारी हो, एती बर बनत हे पूरा बिरयानी के तैयारी और भांटो पूरा जोर शोर से लगे हे, हमन सब लगे हन। और ये देखो, एती बर बनत हे, लेकिन चूल्हा बरे नहीं है। अउ ओती बर शुरू हो चुके हे बिरयानी के बनना। ये हरे हमर दीदी, का नाम है दीदी? अरे नाम ला पूछत हव त यादव ला बतावत हे। पूर्णिमा। पूर्णिमा दीदी हरे। और ये देखो दीदी, कैसे दिखत हव? अच्छा दिखत है। तो ये देखो चावल में तरफ चढ़ गए हे। और वो हमर भैया दूर खड़े हे, झांकत हे अपन बाई ला, का करत हे करके। तो चलो चलथन अंदर। और ये है आज के शेफ, जेन मोला बिरयानी सिखाए हे, जीजू ही सिखाए हे मोला। मोर जीजू के नाम से ही मोला बहुत ज़्यादा तारीफ मिले अपन ससुराल में, और बहुत अच्छा माहौल है। चलो आप मन ला दिखात हूँ। इस तो हमन नया साल बहुत अच्छा से मनाथन, बट इधर ही बुआ नहीं है तो थोड़ा याद तो आत मोर दीदी के। मोर गला के मैचिंग नहीं होए है, तो चलो चलथन। चलो भाटो, जल्दी ड्रेस पहनो। एती बर दाऊ तैयार करत हे अपन बेटी ला, पीहू ला। पीहू देखो मम्मा, ये देखो मम्मा तैयार कर रही है अपनी बेटी को। चलो ठीक है बेटा। एती बर मोर बेटी। तो संगवारी हो, आज दो दो सेलिब्रेशन है घर में, 12 बजे तक जगना है। आज हमर बेटा के जन्मदिन है, 31st भी है। और ये देखो मोर बेटा बेटी मन सब कितना बदमाशी करत हे। और परी पीहू मन के दोस्त मन भी आ गए हे। एती बर किट्टू दीदी ल खोजत खोजत आए रहे हूँ, बट मोला दिख गे केक। और एला मैं अपन बेटा बर हर साल ऑर्डर करथौं, ओकर जिम्मेदारी मैं खुद ले हूँ कि जब तक मोर बेटा के जन्मदिन मनही तब तक केक मैं ही लूहूँ। तो चलो दिखाथन अब हमन अपन केक ला। ये देखो। तो मोला ना मोर बेटा सुबह से ही बोल दे रहिस कि मम्मा, मेरे को ना स्पाइडरमैन वाला केक चाहिए, तो स्पेशली जाके मैं हा स्पाइडरमैन वाला केक के ही ऑर्डर दे रहे हूँ। कैसे यार, अपन बेटी ल धर के बैठे हच यार, केक नहीं कटवाच? रुक जा, मम्मी आ रही है, रुको जी। चलो, अरे रुको बेटा, मम्मा आ रही है। तो ये देखो। मैं ये गिफ्ट दूंगी ना। चल ठीक है। पीहू, क्या गिफ्ट रखी, दिखाओ। तो सब गिफ्ट रख ले हे। और रुको, रेयान, रुद्र बाबा, क्या गिफ्ट दोगे भैया को? अब कुकू, क्या खा रही हो भैया बैठ के? तो ये देखो। रुद्र ले। हाँ, जींस बस पहनाए हो पापा। ये देखो। तो अभी रुद्र गे रिहिस पापा साथ ना पापा, अपन बर सामान लेवाए बर। और अभी, हाँ, लेवा के ही मानिस हे। पैक नहीं हो पाया है। पर बड़े पापा मन खड़े हे। तो चलो संगवारी हो, केक कटे बर देरी, बच्चा मन अभी नहीं आए, बस आही फिर केक कटही। और रुद्र के नानी अभी तैयार होवत हे। तो चलो, मोर पास पूरा ज्वेलरी, लेकिन आज मैं पहिने नहीं हूँ संगवारी हो, काबर के मोर तबीयत ठीक नहीं रहिस तो। ये देखो मोर मम्मी, मम्मा साड़ी नहीं चेंज करत हो? नहीं कराओ बेटे। हैं? नहीं कराओ, टाइम हो गया। काबर हो? इसने। बता दे सब झन ला काबर नहीं करत। अभी मालिश पानी करहूँ, अभी कपड़ा निकाले हूँ, कतिल मोला टाइम मिलथे, दिया बत्ती करे हूँ। मम्मी डांट डांट के हमन ला साड़ी पहिनवाए हे, पहिनाओ तुमन, पहिनाओ नहीं करके। तो चलो, काबर की संगवारी हो, बिना नानी के सब नाती नतरा में सिम्बा बस ज्यादा रहे ना मम्मी, तुहर मन साथ पूरा रहे हे ना, सिम्बी ही रहे अपन नानी नाना साथ, तो मम्मी पापा बर बहुत बड़ी बात हरे। और दूसरी झन आए हे, तेन तो बुआ ही हरे। तो चलो, सब वेट करत हे और कटवाथन। कहाँ खाली आरती? स्टैंड में लगा के आ जाना। 12 बजे तक गिराया। हाँ, क्योंकि न्यू ईयर भी तो मनाना है। इतनी मत गिरा, 12 गिफ्ट तो मेरा ही लेना। पहले अंकु भैया करूंगा, फिर पीहू दीदी को, फिर परी दीदी को। पहले अंकु भैया। हाँ? आप क्या दोगी? अलग दोगी आप मुझे क्या गिफ्ट? काली खाओ कूद कूद के। तोरे करके मन तो नहीं आए। एक बोलो। कोई बात नहीं। अरे बच्चों को दे देना, कोई बात नहीं। ले जाएंगे, कोई बात नहीं। लो ना नानी, आधा घंटा लगा दिया। क्या नानी क्या कर रही है? आधा घंटा लगा दिया। चलो, हो गया। केक भी कट रहा है। और ये देखो। और भागी ले, भागी को। नहीं, नहीं, गाना नहीं, सब आवाज से बोलेंगे बेटा। अरे दादा रे। और अंकु पकड़ के घूमत हे। उसी में करना बेटा, उसी में लगाना। रुक जा भाई। ये दे। ए, इधर देखना भाई, इधर। यहाँ। परी हटो बेटा, परी हटो ना, परी हट ना बेटा। जल्दी लगाओ ना भाई, जल्दी लगाओ। बस, बस, उतना ज्यादा मत लगाओ। दे भैया, हम ना, आपको पूरा गंदा। कहाँ शक्ति नहीं है इसका? शक्ति तो फाइनली मैं अपन रोल में आके, मोरे बेटा देवाला, ए आए भाई हो, काकर काकर आवे रे केला, काकर काकर आवे, बेटा मोर सिद्ध पुरुष होवे, बेटा मोरे राजा, लालन पालन करबो बेटा। काटो मन के। तो ये दोनों कोशिश करत हे भांटो मन ह, लेकिन डिब्बा तो चलो, अब केक काटत हे। चलो, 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 चलो। हो गया, हो गया, हो गया। Happy birthday, Simba. Happy birthday, Simba. अब मोर बेटा। ईशु, देखो, जाओ, सब केक काट रहे हैं। संगवारी हो, ए पूरा व्लॉग में आप मन ल एके दमांद बस नइ दिखत होही, मतलब कि मोर पति देव। तो आप मन ल पहिली ही बताएंव कि वो मैनपाट गे रिहिस हे और बाकी दोनों जीजू सब कथा में आए रिहिस हे। और आप मन के अक्सर सवाल रहिथे कि मोर जीजू यहीं रहिथे का करके, सेकंड नंबर वाले। तो संगवारी हो, रहय नहीं, पामगढ़ में मोर जीजू के पोस्टिंग हे। जब भी मैं जाथंव तो जब जीजू आथे, और ऐसे भी दीदी के कमी कभी महसूस नहीं होन दिस। देख सकथो, दीदी जितना मम्मी पापा ल प्यार करे, आज भी जीजू हम सब ल उतना ही प्यार करथे। कभी भी दीदी के कमी महसूस नहीं होवय। और कभी भी मैं पहुँचे हूँ और मोर भांटो मन नहीं पहुँचे, इसना हो नहीं सके। ये प्यार मिलथे मोला मोर घर में। संगवारी हो, हमर बेटा सिम्बा होए के पीछे भी बहुत बड़े स्टोरी हे। दीदी मतलब कि 31 दिसंबर का जनवरी में पैदा कर सकत रहिस, लेकिन उही दिन हमन सिम्बा मूवी देखे रहेन ना, तो हमन वही सोच के फिर दीदी के 31 तारीख को ही जबरदस्ती ले जाके वो दिन सिम्बा ला पैदा करवा दे रहेन, तेकर सेती ओकर नाम सिम्बा हे। लास्ट में फैमिली फोटो क्लिक करे के बारी, तो मैं चल दे हूँ वीडियो ला ऑन करके। और ये देखो, ओकर बाद हमन थोड़ा सा नाचे कूदे हन, थोड़ा नहीं, बहुत सारा नाचे कूदे हन। चलो देखथन। नाच ला तो दिखाहूँ, ओकर से पहिली आप मन ला दिखा दो कि जीजू एती बर पूरा फुल बैठे अपन बेटा के बर्थडे में सब झन बर नाश्ता तैयार करत हे। तो आलू गुंडा, मिक्सचर, केक वगैरह सब, और ओकर बाद सबके लिए बिरयानी वगैरह भी बने हे। और एती बर से दीदी मिठाई ला लेके आत हे और सब बाहर में बैठ के अभी खाने वाले हे, तो वो भी आप मन ला दिखात हूँ सब कैसे खाही बैठ के। तो यहाँ पे अब मोर बच्चा मन खावत हे नाश्ता। बैठ जाओ, सब बैठ जाओ। तो ये देखो, और जीजू एती बर बनावत हे। का हो गया? फुसकी तुंहर पहेर ला भांटो। ये फ्री हो गया। और दीदी लगावत हे गाना, अब होने वाला है डांस। और ये कुछ इस तरह से। तो एती बर अंदर में हमू मन बैठ के खात हन, और एती बर किट्टू दीदी भी नाश्ता लेके बैठ गई हे, और मैं आलू गुंडा खात हूँ अभी। सब हमन अभी नाचना स्टार्ट होने वाला है, तो मम्मी मन बाहर में नाचत, तो किट्टू दीदी बतात हे जाके ओती बर वीडियो बना। ओती बर मम्मी और पूर्णिमा दीदी नाचत, जेन हमर यहाँ रहिथे दीदी काम करने वाली तेन ह। तो संगवारी हो, ये 31 दिसंबर के व्लॉग है। आज के मोर बेटा का बर्थडे का व्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। मिलहूँ नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।